कुटुंबा। वा। बंजारा समाजेरो भगवान सेवाभाया महंत बशी रामराव बापू। वा रे वा। आत आये हुए कविजन। हावनी। जवळ जवळ मार तालुकार सारीच कवी छ। छ, छ। संत महात्मा के, मज पामराशी काय थोर पण पायीची वाण पायीची बरी। वा। पण एक कैलासवासी बंशी श्यामा राठोड बापून जान आज 15 दन वेगे। कतरा? 13 दन, 14। 14 दन। 14वे माई छ। हा। तोर एक एक येवनी कोटी कोटी फेरा आवचित लागे वारा मानवा छा। हा बा। कधी कधी देखू छु भिया। कधी कधी। 10-10 हजार भजन्यान दोस्तो कधी भजने आईनी। आईनी, आईनी। हो? हा वा। आता बलायवाळ बी ओतराच अन बिन बलाय बी ओतराच। हा। म्हणजे का? तो एक बापूर प्रेमेर खातीर। छनी। कोनी क? हा। कधीतरी मनक्यार किंमत कळ जायची आहे। बाकी छकेन तरी बला मेले। संत पुराव दिने। बाकी छकेन तरी बला मेले विय। हा। पण तोन दुकाळा तांडेत कोई फोन किदे कोई। गप रे। मन फोन आये तो। वेंडे माईन मत काढ भिया म्हण तू। हन काही बोलू मत। आपको वापस। संत पुराव दिने। दिने, दिने। जन्मा येऊनिया काय केले? तुवा मुद्दल गमाविले। पछ ई बंशी बापू मुदलेम गमाया कोणती? छेनी, छेनी। ही किंमत करगोस किंमत। किंमत करगो। पछ हमार कधीतरी किंमत वे जायची आहे। आणि किंमत करे सारू वलकाणी आवच कार्य, कार्य। हा। कार्य आता वलकाणी आवच गोविंद भिया। आगे चलत है गोली न पीछे होत है आवाज। होत है आवाज। हा। सुंदर प्रकारे द्या बेताने हमार नामांकित असे कवी आप नाम ले सरीक तो छेईचा। छेनी। सुंदर प्रकारे ती गायचं। हा। एक अज्ञानी बालक भजन करेन वो जो बोलता बोलता शब्देर अपशब्द वे जाय। हा। तम क्षमा कर लियो, असा अपेक्षा बाळगन कार्यक्रमेन सुरुवात करू। सेवालाल भगवान की जय। जगद्गुरु जेतालाल महाराज की जय। महंत बंशी रामराव महाराज की जय। विश्वजननी जगदंबा देवी की जय। दानशूर बामणलाल महाराज की जय। गुरुवर गणेश महाराज की जय। कैलासवासी बाबा नाईक की जय। माता पिता की जय। आदि माया ए। कुलस्वामिनी जगेरी जननी। मूळ माया ए। हो, आदि माया ए। कुलस्वामिनी जगेर जननी। जगेर जननी। हावा। से भजन्या के शेर कंती उत्पत्ती याडी कंती हुईच। हाव। वाह भाई वाह। वाह। उ याडी जर हमेन जन्म न द। बाप ओतरा चले जाओ तम घरेन। गप रे। याडी कंतीच उत्पत्तीच केरे चक भजन्या। हनु कोनी केरो भिया? तू केरो जी याडी कंतीच उत्पत्तीच, बस बापेरो काई काम छ? हनु कोनी, हनु कोनी केरो रे भिया, बापेर बी खूप मोठो काम छ। हा, हा। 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 बाप म्हणजे काय असतो? बाप चले गोच। चले गोच बाप। बंशी बापू चले गो न याडी 20 वरस अंग जामेली छ। हाव नी। आई म्हणजे काय असते? ती दुधावरची साय असते। आणि बाप म्हणजे काय असते? बाप, बाप केन कच, बापेर किंमत काही छ? हाव नी। बाप म्हणजे छच काही? छ काही? बाप म्हणजे केदिने तोच बाप ये जावच काही। हाव रे। फाटे चप्पल घालो। हाव। बाप। बाप। बंशी बापू। हाव। फाटे चप्पल घालो। हाव नी। छोरा नवे दर आहे उ बाप। उ बाप। फाटे कपडा पेरो। हाव नी। नवे कपडा बेटान दर आहे उ बाप। उ बाप। फाट रुमाल लो, डिल्ले पर लिदो। फाट बनीन घालो। बेटी नवी साडी दर आहे उ बाप। उ बाप। हा, गरिबीती वागो। हाव नी। पण बेटीन आचे कर दिनो उ बाप। उ बाप। बाप म्हणजे काय असतो? हाव नी। बाप काय आवडा सोपाच भिया? आचे कर देत नो ढेर बाप। हाव। पण जमाईरो नाम लिस्टेमच आहे कोनी। गप रे। काई नाम नाम तारो तो वेगळो चालू करे भडा। अरे पण ध्यान रच नी। भारी घोळ घालू करेची तू। कोनी केरो मग। तूच जी याडी विश्वमोहिनी। वा भाई वा, वा वा। सेवालालेन जन्म दिली। बोल, बोल। धावा करू ए। आदि माया ए। हो, शराद भरेती केरेचा। हावा। ब्रह्म विष्णू महेश। हावनी। या जीवेर उत्पत्ती। हावा। कोनी क? हावा। आध्यात्मिक गारेचा। हावा। पण एक सेवाभाया समाजम जन्मेन जर नाव। तो दुकाळा तांडो आपले नात कोनीच कळतो। 17-18 भजन्या भजनच करते कोनी। कोनी कळते। कोनी क? सेवाभाया जन्मेन नाव। हा। तो आपले हाई स्टेजच मळतो कोनी। कळतोच कोनी रे भिया। अनंत कोटी उपकार विये सेवाभायार। वा भाई वा, वा, वा। हा। ये बंशी बापू, हावनी। वर दी बेटा दी बेटीन जन्मेनच न लाव। तोई तेरवीच वेती कोनी। हा। हाई उपकार येतो बापेर छ। बंशी बापूर उपकार छ। तार थोडी छ। जो बापेर किंमत वे जायची आहे। केर बी उपकार छ। केर? 10-20 कोई तो। गप रे। अभी रात भर भजन सांभळरो, वो ठीक भी है तो ठीक छे। नसता? गणेश दासन आरे ओटो। ए। आयनी रे भिया। घणो अवघड छ बेन। आयनी रे भिया, आयनी। मुकड़ तो मेरो घणो अवघड। काई अवघड छे जा, ओन सवय पड मेली छ। 10-10 टोळी बगानताणी लावो छु। हा, हा। पण 10 टोळी सोबत रचे बी। रच, रच। हा, वो प्रकारे जायची आहे। किंमत जर कमालेर बी आहे। मै लेगो तोन एक साल टोळी। जोको? तोन मालम छी। हा, जाय दे, वात कमती युट्यूब चालू छे। नानी मरगी मा आंग आंगन टोळी लार लार आवगी। हा। हनु छे जा भिया। हा, हा। सारी जगेरी तुझी जननी। तुझ चलारी ओ, तुझ बोलारी। धावा करू रे। हो, तू चलारी छी। हा, तूच बोलारी छी। तू बोलारी छी। हावा। तू खरारी छी, तू परारी छी। हाव ने। कोनी क? वा, वा, वा। सारी कार्य जर करारी विषया, तो तार तू, तू, तू। तू करारी छी। हाव नी। कोनी क जना हमार सुंदर अशा प्रकारे ती कवी जन गाय भिया। बकळ। कोनी क? हावा। हा। हा। ब्रह्म विष्णु महेश्वर निर्मिती करेवाळी याडी तू छी। तू छी या। कोनी क? हाव नी। हा, सारी जगेर उत्पत्ती करेवाळी याडी तू छी। तू छी। तारकंती सारी वात हुई जिया। हावा। सेवाभायान जन्मेन तूच लाई, रामराव बापून जन्मेन तूच लाई। हा। भजन्यान सेन जन्मेन तूच लाई। हाव नी। अनंत उपकार वियतो तार छे। मनन गोविंद भ्यान जन्मेन लाये तो हमारी याडी लाई छे। केरी याडी? वो तो मेळ मोटोच। हा, तमारी याडी लाईच भिया, खर वात छे। हा, हा। कारण तो तम 5-5 अन 10-10 भजन्यार झील कर रहे छो। कोण? तम? हमार काई छे? हा? हमार वजन दिटो छी क तू? हा? दोई भाई सारखेच भरावचा। हा, खर वात छे भिया। हा, हा। कोनी क? वा, वा। कोण संत महात्मा के? काई? कोनी क पुढे आहे पुसिता। काय उत्तर देशी? पछ विचारेवाळ छे तोन काई उत्तर देवाळो छी, क्या लेकर आया था? क्या लेकर जाएगा? हा, पछ आये तो कशेन तू कररो छी काई निस्ता? मुट्ठी बांध के आया, हाथ पसारे जाएगा। पण वेरोज कसो? भलाई जन्मेन आवगेचा। हा। एक दन जायवाळ छा। हा। हमार बापू चलेगो आपण। चलेगो, चलेगो। ओर तेरवी वेगी। वेगी। सेवेन खाल दे। खाल दे। रातभर भजन वेगो। वेगो। सारी कार्य ओरो मिटो दाक वेगो। हा। पण कमीत कमी आपणो कांद्या तरी वेणो। हा, वसो कार्य करन जायेर छे। वस किंमत कमायेर छे। अन कांद्या करे सारू एकच काम करणू लागत छे। कोणसो? ओ याडीन के जारो तू। बापरे। कु काई कु? हा। कु? केदनी। कांद्या करान जाय सारू। हा। शेजारी पाजारी नंगाण घालती जावया। घालच रे गबेस। घोळ मत घाल भिया तू। ये तांडेर माई। ये तांडेम। ये तांडेर वात मत कर तू। कमीत कमी आता तरी मत कर। 35 किलो मासळी देगो छू वधार, अबे ताणी दिने कोणती। गप रे भिया, युट्यूब चालू छे मुंडा ग। चाले दे नी काई। भिया वाते शेरी काढला। हा, बाबा, कोनी क? इशा देरो छे चाकरन आज दुःख छे भिया। अच्छा, अच्छा, अच्छा। आज जर दी बेटा आणि दी बेटी। दुःखेबद्दल सारी महाराज मंडळी बोलली दे। हा। आपणे सुखे सारू बोलन जायेर छे। हा, कोनी क? वा, वा, वा। करण बाबू, हाव रे। ओ दी बेटी धारो धार रोरी छे। हाव नी। एक भजन बापूर बोलन कार्यक्रमे बाय वाळोच करण भजन केरो छे। हा। बेटी रोवगो करताणी रे वीरणिया बापू दिसेनी मंडपे। बेटी रोवगो करताणी रे वीरणिया। ए बापू दिसेनी मंडपे। हो, बेटी रोवगो करताणी रे वीरणिया। बापू दिसेनी मंडपे मा। गोविंद भिया, आता 15 भजन्या दकारे दुगाळा तांडो दकारो छे। हावा। फुल भरो छे। पण जेर गरज छे, ऊ बाप दकारो कोणती। हा, ऊ पाप लागे छे रे। हाव रे, हा, वो बेटी जर तांडेर भार आवगी, आवगी। अन उंदरो बाप जर तांडे माई वो गल्लीन दकागो तो उंदर पेट भरा जाव, ऊ बाप छे। ऊ बाप छे। 12 मिना ताई संध्या नाही नी। हाव नी। एकना बापेन देखली ती ऊ बाप छे। छे रे छे। कोनी क? हाव। पण आज छोड देन जामेलोच भिया। हा, हा। 13 दन वेगे आपणे बापलेना। वा भाई वा, वा, वा। आंखीती देखू रे दिसेनी मन। ए वा रे भाई वा, वा, वा। केरे घर पामणो रेगो रे वीरणिया बापू दिसेनी मंडपे। बेटी रोवगो करताणी रे वीरणिया। ए भिया। बापू दिसेनी मंडपे। हो, 14 दन वेगे आपणे बापलेना। बोल, बोल। आंखीती देखू रे दिसेनी मन। येती मोटो दुःख छे। हा। अरे, हाव। जे बेटीरो बाप चलो जातो ये भिया। हाव नी। कोनी क ओन दुःख विचार। आंगड्या क, आंगड्या क। अरे बाप रे। होटो झल्ले जाय। तारो काई। भिया। हा, भाई नु जायवाळ छ। हा? हा। खूप पिसा दच बी। कारण चालू विषय पर कैलास तारू राठोड, ए राठोड साहेबे सामती 51 रुपया। हा, सेवा भायार आशीर्वाद। हा। कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात छ। कोनी क? वा, वा। अब तो काय वाळो छे जा? छेनी, छेनी। अब कदा देखू वीरा मारे बामलेना। वा, वा, वा। बोल, बोल। छोडन चले गो रे सारी तांडेना। ए भिया। वा, वा। कुण बापेरो जीवाळो मन दिय रे वीरणिया, बापू दिसनी मन प्रेम। बेटीरो बापो करताणी रे वीरणिया। ए भिया। ए बापू दिसनी मन प्रेम। वा। ओ, छोडन चले गो रे। चले गो। अब दिसेनी, आ फोटो आईनी। ल, ल, ल। हा। हा। ये भजने सारू ज्ञानेश्वर बंशी राठोड आणि बबन बंशी राठोड, बापूर बेटबेटा, ये हमार बेटबेटा सामती। बापूर बेटबेटा तो देरे, पण जमाई कच। छ रे भिया, जमाईर बी आवछ, खूप खूप वेळ छ, तू गडबड मत कर। हा, हमार नायक, मार ससरो। पंडित भिका पवार। पंडित भिका पवार। पंडित भिका पवार, मार ससरो, हा। ये हमार नायके सामती 101 रुपया दिनो, सेवा भाया हजार हाते दीद। हा। हा, और साथोसाथ गुलाब सीताराम चौहान। हा। अंजनवाडा, ये मार भावकी सामती 21 रुपया दिनो, सेवा भाया हजार हाते दीद। दिलीप पवनकर। ये हमार मामा। ये हमार मामा सामती 21 रुपया दिनो, सेवा भाया हजार हाते दीद। हा। हा, ना, आचवाच छ भिया। हावनी। कोनी का? हाव रे। अब दकायनी, अब मळेनी। मळेनी रे। बापेर किंमत अब मळेनी। मळेनी। बाप मळेनी। मळेनी। सारी जग दिका जाय, सारी वात मळ जाय। हाव। से मळ जाय। से मळ जाय। पण बेटीन बाप मळेनी रे। मळेनी रे, अब मळेनी। सण त्योहार भुला गो भिया। हा, हा। हा? हा। भारी मीठी वेती मारे बामलेरी वाणी। बोल, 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 बोल। हा। नाम ले तू आवा मारे आंखी मा पाणी। तांडेवाळे दी मीठो दाग बोलो रे वीरणिया, बापू दिसनी मन प्रेम। करताणी रे वीरणिया, बापू दिसनी मन प्रेम। अब दिसेनी रे। दिसेनी रे, दिसेनी। दाग वाणी वेती। हाव। भारी सुंदर बोलतो तो। देखता रा करे तिथून सीधे सरेम ना रे तो देख। म्हणजे? अरे बाप रे। कोण? भिया हनू मत कर। म नेहमी नेहमी कूचू। अरे मार दोस्ता छ। हा, ओके। मोहन। मोहन जाधव, नंदगाव तांडा मोटो जमाई। ये हमार जमाई सामती। एक रेगो जाजी अंजनवाडा वाळो। 51 रुपया दिनो सेवा भाई। अरे तू काय ध्यानच करायची काय भिया? अरे मग भुलूनी, भुलूनी। मग काय केरो छू? हा, हा। मग प्रत्येक जाग कूचू। हा, बरं। मग प्रत्येक वेळेस कूचू भिया। हा। मनक्या पिसा पिसा न करायची आहे। न करायची। अरे आता आवडी किंमत छ, आता आवडा दर्जा छ, हा। आता 15 भजन्या भजन करेन हुबे। हा। येन हमार भिया, आधार कार्ड मांगो। कोनी। एटीएम मांगो। कोनी। बँक पासबुक मांगो। कोनी मांगो। एखादी कर्मचारी बी आता। हाव। एखादी कर्मचारी जर एक मिनार बादेर माई जर चलो गो बँकेन, हाव। तो ओन जर बँकेवाळो मॅनेजर देख लिदो, हाव। आधार कार्ड फोटो जर दिसो तो काळो साळो तो काय नाही। हाव। ओन कच, आधार कार्ड बरोबर नाही। सोमवारी ये। सोमवारी या। हाव। आधार कार्ड बदलून आणा, याच्यावर वेगळंच फोटो दिसते। हाव नी। फोटो काढतच माई शनिवार रविवार दी दन सुट्टी। हाव नी। सोमवारी चले गो तो पच विड्रॉल भरच। हाव रे। अन बादेम पिसा दच। हाव। पण गोरमाटीर 15 भजन्या भजन करेन हुबे भिया। हाव। ये व्यासपीठे कोई आधार कार्ड मांगे कोनी। कोनी मांगे। बँक पासबुक मांगे कोनी। कोनी मांगे। हा। हाव। वामन महाराज हुबर गो पिसा चालू। हाव नी। हमार मुखेडेवाळो महाराज हुबर गो पिसा चालू, हमार लिंबाळार महाराज हुबर गो पिसा चालू, हमार सरपंच हुबर गो पिसा चालू। हाव। येन बँक पासबुक लागेनी। मार बापूराव भिया हुबर गो पिसा चालू। पिसा चालू। हाव। किंमत कमालीची आहे। हाव नी। गोविंद धारू पवार, सावळी तांडा, हाव। ये हमार बापू सामती 51 रुपया दिनो, सेवा भायान हजार हाते दीद। येलो, येलो। हा, क, क, क। हाँ, ये हमारे राजू जाधव, गजानन तारू जाधव साहेब। हाँ। ये जाधव साहेब सामती छ र गोविंद भिया। अच्छा, अच्छा। हा, 51 रुपया सेवा भायान 1000 हाती दिदा। मनक्या किंमत कमा लेनची आय। कोनी क? हाव। मरेन तो से आयचा, से मरेन चल जायवाळ छा। कोनी क? हाव, हाव। से गाय भिया। हाव। कोनी क? सेवा भाया चलेगो, रामराव बापू चलेगो, हाव। नाईक साहेब चलेगो। आजी कैक दनेन आपण चले जायवाळ छा। तमार हमार नंबर लागेवाळो छ, आवडा बोलो विद्वान मार बापू बंशी बापू चलेगो। चलेगो। पण आय तो कशेन कररोची काई? हाव नी। येर विचार करा। हा। नसता कधी कधी म नेहमी नेहमी कूचू भिया। हा। एक छोरा दुगाळा माई 1 ते 5 वर गे, मेरिटेम फर्स्ट आवगो। एक नंबर, एक नंबर। मेरिटेर माई फर्स्ट आवगो। जना बापेन वाटो आप छोरान आश्रम शाळा पर काढन अर्थ छेनी कलागो। येन औंढान मेल देणो। छोरान औंढान काढ दिनो। औंढान 10वी ताणी एक नंबर पास वेगो। छोरा 10वी ताणी एक नंबर, मेरिटेम फर्स्ट। आजी बापेन वाटो। हा। अब औंढान रकाडन काई करू, हिंगोलीन मेल देणो कलागो। छोरान हिंगोलीन मेलो 11वी 12वीन। 12वी पेपर देन छोरा उन्हाळो भरो घरे थांबो। हा। रिझल्ट लागेर टाइमेन छोरा हिंगोलीन चलेगो। हिंगोलीन चलेगो। रिझल्ट आवगो। आवगो। रिझल्ट छोरा देख लिदो। हा। आंग आंग बाप वेगळोच नाटक कर मेलो। बाप चौके माई 100 लोक गोळा कर मेलो। डीजे लगान ताणी बाप नाचरो। चौकेम नाचरो। जना वोच परती सीमे परती छोरा चलावरो। छोरा चलावरो। अन परतीच बापेन केरो। परतीच बापेन केरो। बा, हा। तारो बेटा। तारो बेटा। 100 पैकी 100 टक्का मार्क लेलदो वेतो तो तू काई करतो कलागो। जना एवढी बाप। जना एवढी बाप केरो जोरे जोरे नालडान। हा। बेटा। बेटा। तू जर 100 टक्का मार्क लेलदो वेतो। तो। सारी दुगाळा तांडोम येंडो वेन फरतो कलागो। येंडो वेन गली गली फरतो कलागो। जना परती छोरा दोई हात छोडन ताणी केरो, बा। बा। तू वेंडो वे जाईस कर, म नापास वेन आई चू कलागो। परिस्थिती अस वेरी छे। हाव। हा, संत पुराव दिने। दिने, दिने। मार बापू चलेगो भिया। चलेगो। मार बापू चलेगो। चलेगो। हाव। पण येर अंतिम विधीन। हाव नी। कोनी क? हाव। गोरमाटीम पाच संस्कृती हुई। वेगी नी। गोरमाटीम माई पाच संस्कृती। पाच संस्कृती हुई। हाव। पेल संस्कृती। दवाळीर संस्कृती। दुसर संस्कृती। होळीर संस्कृती। तिसर संस्कृती। तीजेर संस्कृती। चौथ संस्कृती। मरणेर संस्कृती। अन पाचव संस्कृती। हा। होळीर संस्कृती। होळीर संस्कृती। एक 10-10 रुपया लिदे नी बापूर चहा पराये सारू। लिदे। भेळे सारू, भेळे सारू। सारू लिदे नी? हाव। हा। हाई लेते भी आतो हम। कोनी क? तमारेम लेनी भेन, तू काई मत केतो जो, तू ही हमारो छी। हाव। हा। कोनी क? हाव नी, हाव। ई टीका मेलो भिया। हाव। तो मारो गोरमाटी समाज टीका मेलो मार छे। गोरमाटी समाज। मार समाज टीका मेलो छे। हाव नी। हा, कधी कधी म बंजारा संस्कृती लगावू छू। हाव। कधी कधी गोरमाटी इतिहास गावू छू। हाव। जना म एक जाग कोम, हाव। दी चार जाग कोम। हाव। कि बा, हाव। जना, कुण? कुण? दिल्लीरे माई, हाव। चांदनी चौकेर माई टकडा टकडा हुए केर? तेग बहादुरेर। तेग बहादुरेर। हाव। अन धडवटान कुण लेगो? लाखा बणजारा। हाव। आज भी लाखा बणजारारो वेर चालू छे दिल्लीर माई। हाव नी। संसद भवनेर माई। हाव। दिल्लीर जे आदिवाचा संसद भवनेर जागा छे। कोनी क, ऊ तो छेच, पण दिल्लीरे माई हाव। जे मेन तळाव छे, सारी दिल्लीन पाणी पियेरो। हाव। हो, हाव। हाव तळाव जर खोदो तो मार लाखा बणजारा खोदो। हाव नी। मग युट्यूब बी के मेलो छू। हाव। अन आता काय केरो छू भिया? हाव। आता 10-15 मंडळा मेले जेती केरो छू। हाव। मग वाचन ताणी को महाराज। हाव। हाव, प्रेम बंजारा युट्यूब चॅनल, हाव। जोरसिंग नाईक युट्यूब चॅनल, अब इंदून तो सबस्क्राईब करो करन बी केर करे छेनी। हाव। येई काई कमी पिसा कमारेच काई? खूप हात दोरे। दो, दो। हाव। सेवा भायार आशीर्वाद छे। छेनी। धोयन छे। हाव। अरे हमेन दुगाळाम रेवाळे मनक्यान दिल्लीन पोहोचाय तो युट्यूब वर पोहोचाय छे। हाव नी। हाव, वा। बाळूभिया चव्हाण, बारक्या जमाई। ये मार भाऊ किसामती 201। भलाई मारी। विठ्ठल श्यामा राठोड भाई, इंदूर दोई सामती 51-51 रुपया दिने, सेवा भाई वंदून 1000 हाते दीद। मार भाऊ किसा, मार भाऊकीर पिसा आये तो 100, 50 आये तो 100 केतो जो। भिया, मग उंदून को। को। अरे, हाव। लाखा बणजारा कन, हाव। 90 लाख बळद वेते। 90 लाख बळद। हम आध्यात्मिकेम बसारा छ कलागो। हाव। मग को ये पुराणच तम लायक कते ती। हाव नी। मग रिअली वाचन ताणी केरो छू। हाव। अन तम ये वाते जर आध्यात्मिकेम बसायर ते यो तो कतरा वेंडो पुणो छ। हाव नी। समाजेरी वाते। हाव। अन आध्यात्मिकेर माई। हाव। ये गलत वाते छ भिया। हाव नी। कोनी, काय केरो छू, आज से मार कविजन छ। हाव। वो विचारवंत छ। हाव। वो वाचन छे, देखेन छे। हाव। अन ओर बादेर माई मन केन छे। हाव नी। पण कधी कधी वेजावस करन ताणी वो विषय पायावळो छेनी। हाव। कारण भजन केरो छ। हाव। आसो कर रे जगेरे माई काम मरल लार रे जाय सारो। अनु कर रे जगेरे माई काम। ओ, आसो कर जगेर माई काम। मरण लार रेई चाय तार नाम। कमीत कमी दुगाळा तांडेम तरी नाम रेई चाय। कमीत कमी तार घरेम तरी तारो नाम। कमीत कमी घरेम तरी नाम रेई चाय। भलाई घरेम मत ले दे। हा। कमीत कमी औलाद तरी 14 दने ताणी नाम लेई चाय। लेई चाय। जन्मोन जन्मी नाम लेई चाय। लेई चाय। हमारो बाप विद्वान वेतो करन ताणी केई चाय। लेई चाय। कोनी कर? हा। पण हनुई वेरो कोनी भिया। कोनी वेरो। आचो कर, आचो वच, वच तारो नाम। वा, वा। चले वो तरी लोक लच तारो नाम। काई तरी कर रे आसो काम, मरण लार रे। अनु कर जगेर माई काम। ओ, काम सेवाभाया किदो चलेगो। वेगो। पण हमेन सेवाभाया नाई तो कार्य वेनी। हाव। पण कमीत कमी बंशी बापू नाई तरी कार्य करेन चाय। करेन चाय। जना हमार लिंगदरीर महाराज केरो तो, हाव। मन वेळ जर पडी महाराज, हाव। आवडा भांडार रा हमार बंशी बापू कना। हाव नी। आवडा विद्वान रा हमार बंशी बापू। हाव। मन वेळ जर पडी, हाव। तो म मार बंशी बापून प्रश्न विचारू। हाव नी। म जत जत फस जाऊ, हाव। वत वत म विचारू तो मन गाळे माईती बार काढ नाक। काढ नाक। हा, ओन कच संत के भिया। काई के? उ एक कुंडा गाना काढो। हाव। मैंने वेद पढ़े, हाव। मैंने शास्त्र पढ़े, हाव। मैंने ज्ञान किसी को बांटा नहीं। फिर ज्ञानी कहलाने से क्या फायदा? हाव। अरे डुंगर भरो कतराई ज्ञान छ। हा, बकल छ। खूप ज्ञान छ। मार गोविंद भिया कन मळणेरो अभ्यास छ। कोनी क? पण वरो अभ्यास जर हमार जाधव साहेब ताणी न पुसतो विय। काई करीची? पण काई चार पत्ती घालन घोळन पियेर छ काई? बंशी बापू, हाव। अरे थोडशे को ज्ञान। हाव नी। पण जत फस जाव वोर चेला, जत फस जाव वोर मित्र, हाव। जत फस जाव वोर संगती, हाव नी। जत फस जाव वोर संगडी, हाव। वत गाळे माईती काढ नाको, वोर वच किंमत। वोर किंमत वच। वोर वच तेरवी। वोर वच तेरवी। वोर वच पुण्यतिथी। वोर तेरवीन अतरा मनक्या जमच। वोन मळच मोक्ष। वोर तेरवीन अतरा मंडळ आवच। हा, नसता कधी कधी देखरो छू भिया। ठीक मरगो करन कच। काम किदो सेवा भाया। हा, हा। काम किदो सेवा भाया जगे माई नाम। वा भाई। सारी विश्वेर लोक लच वोरो नाम। सुंदर किदो रे भाया काम। आसो कर जगेर माई काम। हो, काम तो सेवा भाया किदो, 15 भजने सेवा भायार जे किदे। हाव। हा। वा, वा, वा। आगे चलत है गोली न पीछे होत है आवाज। वोन कच। देख नंगारा। वोन कच लाल। आतेरो नंगारा। आतेर नंगारा। हाई नंगारा। हाई नंगारा चार प्रांते बजारो ये। चार प्रांत फेररो छ। चार प्रांत फेररो ये। हा। जे तांडो देखेर कोनी जको जर दकाळरो ये। ई नंगारा। ई सेवा भायारो नंगारा। अन हाईच आकार। हाव। येच नंगारारो आकार पोहरादेवीर माई। हाव। आंध्रार गोरमाटी, कर्नाटकेर गोरमाटी, हाव। खानदेशेर गोरमाटी, हाव। भारत देशेर गोरमाटी। तार ससरेर समस्या आंगड्या सांभळलं। बापरे। अक्का गोला छा, अक्का गोला। मार ससरो खराब छे रे भिया। हा, हा। हा, काई छे। छेनी, छेनी। विद्वान मनक्या छू। हाव। कोनी क? वा, वा, सारी देश जर घुमारो भिया। बुके दनी आंगड्या। हा। कारण ये चालू विषय पर गोगाबाई सीताराम चव्हाण अंजनवाडा, ए मार भेने सामती 51 रुपया, विजय सीताराम चव्हाण अंजनवाडा, ए मार भाई सामती 51 रुपया दिने, सेवा भाया म्हणून 1000 हाते दिद। ला भलाई टाइम ये जाय आपलो। अरे बापरे। कारण ये चालू विषय पर संजय रंगराव राठोड, ए मार मामार, मार भाई सामती 51 रुपया, और साथोसाथ मार जुनो मित्र ब्रह्मदेव रामराव राठोड इंदूर सामती 51 रुपया दिनो, सेवा भाया म्हणून 1000 हाते दिद। आणि सरपंच राजी आहेच कोणती? हा, अतराज कोनी रे भिया। हा, हा। काम किदो नायक नेता। हा, हा। काम किदो नायक नेता, महाराज किदो हरो भरो। बोल, बोल, बोल। वा, वा। मान मळायो सेना काम किदो जरे खरो। काई तरी करा रे हानू काम। आसो कर रे जगेर माई काम। हो, अरे दुगाळा तांडेर 100 लोक जर रुमाल घालन हिंगोलीम चौकेम जाते विय। हा। आवनन चौकेम जाते। ते विय। नाईक साहेब जर केरा ते विय। एकच नायकेर किंमत, एकच नायकेर उपकार। हाई उपकार। एकच वसंतरावेर उपकार। नाईक साहेबेरो। हा। ये मार मामान चले जाय नी रे औंढाम। हा? ये मार मामान 500 रुपया लेन औंढाम चले जाय। जाय द। ई बेटो जन शाल वडन बेटो जन चले जाय। हा। ओन फक्त दी चार कोरी कोर नाईक साहेब करन के द। नाईकच के द। 20 रुपयार खिचडी भज्या उंदून खरा खरान वाट लगाव। हा, 500 रुपयार चहा परा नाक्यू। हाव। आवडी किंमत नायकेर छे। नायकेर। अरे नाईक, नाईक, वसंतरावजी नाईक। नाईक ए शब्देरो अर्थ असो छे। हा। पंतप्रधानेर पोस्ट फेल छे। फेल छे रे भिया, फेल छे। राष्ट्रपतीर पोस्ट फेल छे। फेल छे रे, फेल छे। आमदार खासदारेर पोस्ट फेल छे। फेल छे रे। पण नाईक ए शब्देरो दर्जाच ओवडा छे। कोनी क? आणि ई छोरी जना की, मारी याडी जना की। हाव। चाले बाई। दुधिया तळाव पाणी गदाळो। चाले याडी। हो, का केरो छू? हाव। नायकेन किंमत कतेती मळी? नायक, नायक, हाव। नाईक जागीरदार छे, नाईक इजाजदार छे। छेनी। नाईक आमदार, मंत्री, संत्री। हाव। अरे फेल छे रे। हाव। देशेरो पंतप्रधान फेल छे। हाव नी। ये मार सरपंच साहेबेन सरपंच मत के दे। मत के। पण औंढाम कोरी कोर नाईक के दे, छाती फुगावू छू। हाव नी। 5000 रुपया खर्च करीन चमके नी। हाव। फक्त नाईकच के दे। हाव रे। कतरा हजार? 5000। 5000। आवडी ताकद ये नायकेर माई छे। छेनी छे। आणि छोरी जना की भिया। जना की। चाले बाई। चाले बाई, दुधिया तळाव पाणी गदाळो। चल याडी। ओरे बिना मळाव सुनो छे। भले, भले, वा, वा, वा। चाले बाई। ओरे बिना मळाव सुनो छे। गोरी गोरी ए, दुधिया तळाव पाणी गदाळो। हा, हा। चाल बाई ए, दुधिया तळाव पाणी गदाळो। ये भजने सारू पंडित भिका पवार मार ससरो। कतराक पिसा दिये भिया, एकलोच दे दिरो नी। हाव। हा। वा। अरे, 200 रुपया जर एकले मनक्यार हाते ये तो आजी काई जाय जमाईन किंमत। छोरी की। हाव, छोरी की। की रे भिया। चाल बाई ए। हा। ए तांडेरो नायक कत गो छे? तांडेर सरपंचेन की? कोनी की? तांडेर हसाबीन की? हानू की काई छोरी? काई रे? हानू की? काई? चाल बाई ए। हा। ए तांडेरो मुकरदम कत गो छे? चारणारोज मान दिनी कोनी। नायकेनच कहा दिनी। पिसावाळेन किंमत दिनी कोनी। हाव। खेतेवाळेन किंमत दिनी कोनी। तू नायकेनच कहा दिनी। नायकेन किंमत दिनी, नायकेन। नायक भी वसो चाय। चाल बाई ए। ए तांडेरो नायक पको छ करन हानू कार्यक्रम वच। नसता? नसता कती कती नायकेन धुंडन लावून लागत। गप रे भिया। धुंडन, धुंडन। कशेन? हा। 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 टाइम वेगो। हा, अतरा बोलतो, वेळेवर बंधन छे। हा। आणू लाग रे। बोल, बोल। सेवकातून आणू लागे। तारे नामे दिया। 6 वाजेती आप 12 वाजस्तानी। हाव। आप 12 वाजेती परभाती आजी 4 वाजस्तानी भजन चाले रे। कडे टेकडा मारू तुकारी घेरी। वेराळू तो आणू लागे। आरजी आद बेटे जेरी। मर्जी भजन सांभळेन आयतेन घर चले गे जेरी। हाव। मर्जी खेतेम रोजडा समाळ रे जेरी। वा, वा, वा। मर्जी साटा काटेन जा मेले जेरी रे।